चल हफ्ता लेके कैसे नापता रे कैसे नापता रंगदारी टैक्स देवे के पड़ी। चल बताऊ तो कैसे है। अगर एरिया में तक दुकान चलावे के हो तो हफ्ता देवे के पड़ी। भैया के हफ्ता देवे के पड़ी। जा कैसे नापता हफ्ता हम ना देबे जा भागो लूटा देवे भाई देते रुक भाई देते आइले दिला ठिकाने पे हर हफ्ता ही तरह भैया के पास पैसा पहुंच जाए के चाहिए। चल चल का भगिल बा। अरे डॉक्टर के पास कोई नहीं आता 2500 रुपये फीस मांगता हमारा लगे 500 रुपये बोल रही बा। हमारा बहुत भारी बीमारी हो गई बा कैंसर हो गई बड़ुआ। तू चुपचाप रह हम तोर इलाज कराए। 6 गो मर्डर कर चुकल बानी लेकिन झूठ मत बोलिए। हम झूठ काहे बोलब हमारा हमार दोस्त एगो कैंसर से मरी गिल बा। वो मेरे से सोचले में कभी केहू के कैंसर से ना मुए दे। ले आई पैसा। अरे आप बहुत महान बानी महाराज। और बढ़िया से जाके इलाज कराइए। हाँ एकदम एकदम फिर मिले जौन कुछ कमी हुई तो बताइए। एकदम रहो बहुत बहुत खुशी रही महाराज बहुत बहुत महान बानी रहुआ। अरे भाई का हाल बा हो तहार। अरे हमार तो ठीक बा तू बानर निहर दांत काहे चियरला बड़ो। अरे भाई को मत बड़ी बुरा हाल हो गइल बा। का भइल हो। अरे एगो घर में पनी है चोरी करे खातिर। अच्छा 10 रुपया में मिलल है हमरा के धलेला से बड़ी बड़ी मार मरला से रे भाई जान ले बड़ा सा। दही में दर्द हो गइल बा तारा लई तने मारा एक पैक तार दिमाग फिर रेस हो जाओ। अरे भाई पियो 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 देसिला। अरे बड़ा खोड़ो के बा हो। हमार जिंदगी इतना मस्ती से गुजर रहल बिया ना तोरा हम का बताई। एगो आवे वाला 6 फुट के लंबा है ना। आ उ जोन बाटे तनी मनी रोज देनी तो 500 रुपया 2000 जोने बाद दे के चल जाला हमरा के समझ जो की है ना। आ ओकरा का अभी मतलब तनी मनी रोई नहीं है तो गोइल है हमरा कपड़ा लत्ता किन के लिए हम पियो मस्ती करब समझ ले। तोरा भी चिरकुट वाला काम है करे हमरा हम तो मजा में बारी साला के दिक्कत तो कुछ और नहीं के। हने नु भैया के मजाक बर्दाश्त ना होला तो झूठ काहे बोल ले। हां भैया बीमार पड़ल बनी हम। आ भैया तो कहानी 6 गो मर्डर किले बा। 6 गो मर्डर भइल बा। 7वां तो नंबर लागी।